शब्दं गुरुदरीयप्रवाह पूर्वैरेवाः सारयादिः सिद्धवारिलिङ्गारयोजमादारविषेर्गेरुदादादोषाददादो विगभूरुरविमो देवोर्दन्नावेगाः भगवानः अग्निनारायणाय नमो नमः ॐ हरिः ओम महादेवपाद्यं समर्पयामि हस्तैवर्घ्यं समर्पयामि मुनियाजग्निं समर्पयामि सर्वाङ्गेषु स्नानीयम् आद्यं समर्पयामि हरि ओम स्वाम ओम हरि ओम युवास्वादा परिवीतागतौर्यमान् भवद्यायमानानन्दिरा साधवयाः उदयन्निषाद्यो मनसा देवयन्दाः त्वां गन्धर्वा अगणस्वामिन्द्र त्वां बृहस्पतिः त्वामोकरे सोमो राजा विद्वान् समादं जदाः सर्वोपचारार्थे गन्धार्चोष्पाणि समर्पयामि भगवान् अग्निविश्वाधराय नमो नमः नमस्करोमि अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदो होतासनानुवर्णममलं दिव्यं समृद्धिं कुरु सर्वदा मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अनया पूजा भगवान् अग्निनारायणो साङ्गापरिवाराभियन्तां नमो नमः गीतानि ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये इदं नमः ओम अग्नये स्वाहा इदं अग्नये इदं नमः ओम इंद्राय स्वाहा इदं इंद्राय इदं नमः ओम सोमाय स्वाहा इदं सोमाय इदं नमः ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये इदं नमः बोलो